अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं मुल्क जी मुआशी ऐं सियासी सूरत हाल। वाज़ रहे त जेको बजट आयो आहे उन बजट खां पोइ जेके टैक्स लागू थिया आहिनि ऐं जेका सूरत हाल आहे महांगाई जी, उन में चई सघिजे थो त सॼे मुल्क जो जेको ग़रीब तबिको आहे, जेको तनख़्वाहदार तबिको आहे, उहो किराए करे रहियो आहे। माण्हू एहतजाज करे रहिया आहिनि, न रुॻो वधंदड़ महांगाई, लॻंदड़ टैक्सनि, बल्कि बिजली जी जेका बदतरीन लोड शेडिंग आहे, ॻरा बिल ॾिना था वञनि, गैस जी लोड शेडिंग आहे, गैस जो बहिरान आहे। इन्हनि सभिनी मामलनि ते मुआशी हवाले सां हुकूमत केतिरनि ई चैलेंजिस खे फेस करे रही आहे। वाज़ रहे त हुकूमत पारां जेको बजट ॾिनो वियो आहे उहो बजट IMF जी शर्तुनि तहत ठाहियो वियो आहे। IMF खे मुतमइन करे उहो बजट जेको आहे सो ॾिनो वियो आहे। इन बजट जे हवाले सां सियासी धुरियूं पिणु विरहायल आहिनि। पीपुल्स पार्टी इन बजट खे तकरारी ॾियण पहिरीं इन जी मुखालिफ़त, उन खां पोइ मुलाक़ातनि ऐं डायलॉग खां पोइ इन जी मंज़ूरी जी हिमायत में मंज़ूरी जे लाइ हिमायत जो ऐलान कयो। इन खां अलावा शाहिद ख़ाक़ान अब्बासी जी जेकॾहिं ॻाल्हि कजे त उन पिणु इन ईंदड़ बजट ते तमामु घणी तनक़ीद कई आहे। बहरहाल हुकूमत खे मुआशी हवाले सां तमामु घणा चैलेंजिस आहिनि, त उते सियासी जेका स्टेबिलिटी आहे उहा न अची सघी आहे। वाज़ रहे त IMF खे या जेको सीड़पकार आहिनि उन्हनि खे मुतमइन कयो वियो आहे त पाकिस्तान जा जेके सियासी मामला आहिनि उहे बिल्कुलु ठीकु आहिनि, छो त सियासी इस्तेहकाम सां ई मुआशी इस्तेहकाम अची सघे थो, मुआशी सूरत हाल बहितर थी सघे थी। इन हवाले सां जेकॾहिं असां 9 मई जे वाक़िअनि खां पोइ वारी सूरत हाल ते ॻाल्हि कजे त साल गुज़री वञण बावजूदि हुकूमत अदलिया इन्हनि मामलनि खे आइन ऐं क़ानून मूजिबि उकलाए न सघी आहे। सिक्योरिटी इदारनि जी वाज़े प्रेस कॉन्फ्रेंस ऐं रिमार्क्स बावजूदि त जेके बि ज़िम्मेवार आहिनि, जवाबदार आहिनि, उन्हनि खे क़ानून तहत उन्हनि जा मामला उकलाया वञनि, उन्हनि खे सज़ाऊं ॾिनियूं वञनि, पर उन बावजूदि हिन वक़्त ताईं इहे मामला हुकूमत हैंडल न करे सघी आहे, या हुकूमत कंफ्यूज़ आहे इन्हनि मामलनि जे लाइ, या अदालती कुझु मामला आहिनि। इन हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे UN जे वर्किंग ग्रुप जी रिपोर्ट जे हवाले सां, जंहिं ते पिणु वज़ीर क़ानून आज़म नज़ीर तारड़ सख़्तु रिमार्क्स ॾिना ऐं चयो आहे त इहो पाकिस्तान जो अंदरूनी मामिलो आहे। वाज़ रहे त UN जी वर्किंग ग्रुप जी जेका रिपोर्ट आहे, जेका PTI बानी जे हवाले सां आहे, त बानी PTI जी जेका गिरफ़्तारी आहे उनखे मनमानी ऐं बैन अक़वामी क़ानूननि जी ख़िलाफ़ वर्ज़ी करार ॾिनो आहे। इन्हनि सभिनी मामलनि ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सहाफ़ी तर्जुमेगार शाहीन कुरैशी साहब ज्वाइन कयो आहे। शाहीन साहब, वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शाहीन शुक्रिया सबीन साहब, साहिबा। हुकूमत क्यों टैकल नहीं कर पा रही ये जो मामलात हैं, ख़ास करके PTI के हवाले से ये जो मुदाखलत है, हुकूमत मान रही है ये पाकिस्तान का अंदरूनी मामला है, लेकिन ये जो मुदाखलत है वो बढ़ती जा रही है, तो आप नहीं समझते कि हुकूमत को अब इस पे वन लाइन जो है वो पॉलिसी बनानी होगी? अगर इसी तरह इन मामलात को ऐसे ही चलाने दिया जाता रहा तो बहुत ज़्यादा पेचीदगियाँ पैदा हो गई हैं। देखिए, जो सबीन साहिबा इस वक्त हुकूमत है ना, वो कहने को तो नून लीग की हुकूमत है और उसके वजीर आजम शहबाज शरीफ हैं, और वो इत्तेहादी उनके जो मेजर हैं पीपल्स पार्टी है और MQM है, और भी छोटे छोटे हैं ग्रुप, बलूचिस्तान अवाम पार्टी वगैरह। लेकिन सवाल ये है कि जो ये मंजर बन चुका है जो है फरवरी के इंतखाबात के बाद, इसने मजीद जो है मुल्क के अंदर जो तासुर था कि इंतखाबात के बाद सियासी इस्तेहकाम आएगा और SIFC बनने के बाद जो है फॉरेन इन्वेस्टमेंट पे जो है और गौर किया जाएगा, और जो बल्कि वादा वही थे सऊदी अरब से और इमारात से और कतर से, उनमें जो है बहुत बेहतरी आएगी, और इक़्तिसादी बहाली के बाद जो है जो बहरान माशी जो बहरान बिल्कुल अपनी इंतहा पे और दिवालियापन के बॉर्डर पे लेके हमें बैठा हुआ है इमरान खान के दौर से आज तक, उसके अंदर वक्ती तौर पर रिलीफ मिलती है, 2 सांस लेने के मौके मिलते हैं, लेकिन हमारे जो है सर पर वो तलवार अभी भी लटकती नजर आ रही है कि क्योंकि आपका सारा खसारे का सौदेबाजी हो रही है, और इधर से पकड़ उधर से दे, 1 साल की एक्सटेंशन ले लें, उधर से 1 अरब रुपए डॉलर जमा करवा दें गारंटी के तौर पे, आप चाइना को कहना कि भाई आप जो है 1 साल की जो है अदायगियों को मौखर कर दें। तो ये मामलात तो बिल्कुल एज इट इज़ हैं, जो कि बानी PTI के दौर में और इस्टेब्लिशमेंट में के ज़रिए जो सेलेक्टेड सेटअप बनाया गया था, उसकी जो मुश्किलात हैं उनमें बतदरीज इजाफा होता जा रहा है। मैं ये समझता हूँ, जो मेरी एक सियासी
سوچ ہے بطور طالب علم کے. میں تاریخی طور پہ بھی اگر تھوڑا سا مغز ماری کروں تو میں سمجھتا ہوں کہ توقع یہ کی جا رہی تھی کہ جب سے جنرل باجوہ نے کہا ہے کہ ہمارے نوجوان جو آرمی کے افسر ہیں ان کے سوالات کے بعد ہم نے انہیں یقین دلایا ہے کہ ہم نیوٹرل ہو جائیں گے، تو جو ہے پاکستان کے دانشور طبقے میں، میڈیا میں اور وکلا میں اور پڑھے لکھے طبقے میں اور سیاسی لیڈرشپ میں یہ میسیج آیا تھا کہ شاید کافی چونکہ حالات خراب ہیں اور اقتصادی بربادی جو ہے سری لنکا کے واقعات ان دنوں میں ہو رہے تھے، اور عدم اعتماد کے بعد جو عدم اعتماد کے دوران جو عمران خان کہہ رہے تھے کہ ملک کے 3 حصے ہوں گے اور اقتصادی بربادی سے ہی ملک ٹوٹتے ہیں، اور اس کے بعد ہمیں بیرونی قوتیں جو ہیں ہمارے نیوکلیئر پروگرام سے دستبردار ہونے کا کہیں گی. یہ تاریخ کا ایک وہ سیاہ چیپٹر ہے جو ہمارے موجود ہے کہ عمران خان کے دور میں یہ باتیں کر دی گئی تھیں. اس کے بعد کوئی کسی جانب پیش رفت نہیں ہوئی، اور جنرل باجوہ جو ہے عدم اعتماد کے بعد بھی جب آرمی چیف رہے تو یہ تاثر ثابت ہو گیا آج وقت آنے پر کہ فوج نے کوئی نیوٹرل ہونے کا کردار ادا نہیں کیا تھا، کہ جس طرح سے فری ہینڈ دے دیا گیا تھا عمران خان کو کہ وہ باجوہ کو اور فوج کو جنرل جو وہ اپنا ہے میر قاسم میر جعفر کے خطابات دیتے ہوئے 49 جلسے کر کے اور اپنا گراف اونچا کر کے، کیونکہ یہ پاکستان کی ایک حقیقت بن چکی ہے کہ اینٹی اسٹیبلشمنٹ ووٹ میں عوام رسپانس دیتی ہے. اور آج یہ بات تو کرنی پڑے گی کہ اگر آپ ریڈی والے سے سبزی والے سے بھی بات کریں تو وہ اس چیز کا ادراک رکھتا ہے کہ جو ملک میں فوج چاہتی ہے وہ ہوتا ہے. یہ جملہ عوام کے منہ پہ آ جانے کا مقصد ہے کہ لوگ پاکستان کے جو مارشل لاء کے تاریخی پس منظر ہیں اور جب جو ادھورے جمہوری دور ہیں اس میں بھی لوگ سمجھتے ہیں کہ پیچھے سے جو ہے وہ اس کے اندر مداخلت ہو رہی ہوتی ہے، اور کسی کو بے نظیر شہید سمیت نواز شریف سمیت کسی کو جو بھی جمہوری سیٹ اپ جس طرح کی بھی لنگڑی لولی جمہوریتیں رہیں ان کو چلنے نہیں دیا گیا. اب موجودہ صورتحال پہ اگر ہم آ جائیں تو موجودہ صورتحال بھی مزید کمپلیکس اور مشکلات کا دوچار ہو گئی ہے کہ جو فروری کے انتخابات ہیں وہ آج کا بھی اگر میں دن کی سپریم کورٹ کی پروسیڈنگ سے کوریلیٹ کر دوں یا عمومی طور پر سیاستدانوں کے بیانات اور سیاسی جماعتوں کے پریزنٹ موقف پہ آ جائیں تو بات ایک ہی طرف جا رہی ہے کہ سپریم کورٹ میں بھی آج ڈیوائیڈ ہے، جمہوریت میں بھی ڈیوائیڈ ہے، اسٹیبلشمنٹ میں بھی نہیں نظر آتا کہ یکسوئی ہے. چونکہ 9 مئی کے کیس آج بھی 15واں مہینہ شروع ہو جائے گا چند دنوں بعد 9 تاریخ کے بعد، اور وہ جو ہے اس میں کوئی پیش رفت نہیں ہو رہی ہے. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ نہ تو سیاسی استحکام کے لیے سیاسی جماعتوں کے اندر خاص طور پہ پی ٹی آئی میں یہ ادراک ہے کہ وہ کیا اسٹیبلشمنٹ سے سودے بازی یا ڈیل کر کے این آر او کر کے آنا چاہتے ہیں، وہ کیا یہ پارلیمنٹ کی بالادستی کے ذریعے اور سیاسی جماعتوں سے انگیج کرنے کو جب مسترد کر دیتے ہیں اور ان کو چور ڈاکو کہہ کے کہتے ہیں ان سے بات نہیں ہوگی، بات ان سے ہوگی جن کے پاس اختیارات ہیں، تو کیا وہ اختیارات مانگنا چاہتے ہیں دوبارہ سے اپنی نئی آفر دینے کے بعد؟ تو سیاسی طور پہ بھی اگر دیکھیں تو ہمیں کوئی امید کی کرن نظر نہیں آ رہی، ورنہ ایسے حالات میں اس کا سیاسی حل یہ ہوتا ہے کہ سیاسی دیکھیں پہلے بھی مارشل اللہ ضیاء الحق کا لگا تو بیگم نصرت بھٹو بی بی شہید اور اپوزیشن کی دیگر جماعتوں نے مل کر موومنٹ فار ریسٹوریشن آف ڈیموکریسی MRD بنائی تھی. اور اسی طرح ہوتا ہے کہ سنگل نکات تھا کہ جمہوریت کی بحالی کے نقطے پر سب اکٹھے ہو گئے. وہ لوگ بھی جو بھٹو شہید کی پھانسی کا مطالبہ کرتے تھے، اثر خان اور دیگر لوگ، وہ ان کے ساتھ مل کر بھی جو ہے بی بی شہید نے بیگم نصرت بھٹو نے MRD میں چلے. لیکن آج صورتحال یہ ہے کہ یہ اس کے برعکس موقف ہے عمران خان کا کہ وہ سیاسی انگیجمنٹ کی بجائے یا عالمی سطح پہ IMF کو خط لکھتے ہیں یا ان کی باہر لابینگ ہوتی ہے اور جو ہے وہ یا یونائٹڈ نیشن یا یورپی یونین یا جو ہے دیگر گروپس کے ذریعے پریشر ڈلواتے ہیں، قرضے رکوانے کی کوشش کرتے ہیں، اور UNO ورکنگ گروپ میں اب چلے گئے. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ آج بہت سارے سوالات یہ ہو گئے ہیں
کہ کیا پی ٹی آئی، میرے لیے یہ سوال بہرحال اہم ہے، کوئی اختلاف کر سکتا ہے، ایک سیاسی جماعت ہے کہ وہ پاکستان کے عوام، پاکستان کے سیاسی جو ہیں حلیف، ساتھی، مخالفین، لیکن سیاسی قوتوں کو انگیج جب نہیں کریں گے تو کیا کس کے ذریعے وہ یہاں پہ یونائٹڈ نیشن کے ذریعے یا امریکہ کے ذریعے یا نیٹو کے ذریعے یہاں پہ تبدیلی لائیں گے؟ تو یہ اٹر کنفیوژن ہے کہ شاہین کس طرح صاحب سے کیوں کو اس پہ منتقل حکومت، آپ دیکھیں کہ اعظم نذیر تارڑ جو وزیر قانون ہیں وہ کاؤنٹر تو کرتے ہیں اس جو رپورٹ آئی ہے یو این ورکنگ گروپ کی رپورٹ یا اس طرح کی جب بھی جہاں سے بھی اس طرح کے معاملات میں انٹرفیئرز کرنے کی کوشش کی جاتی ہے، لیکن اپنے ملک کے اندر وہ اس چیز کو کاؤنٹر نہیں کر پاتے کسی بھی فورم میں، نہ پارلیمنٹ میں کاؤنٹر کر پا رہے ہیں، نہ عدالت میں کاؤنٹر کر پا رہے ہیں، تو کیسے یہ کنفیوژن ختم ہوگی؟ یہ معاملہ منطقی انجام تک کیسے پہنچیں گے یہ سارے کیونکہ کر تو حکومت سختی ہے نا؟ دیکھیے آپ کی بات بالکل درست ہے، اور بلکہ اونس بھی اور میجر ذمہ داری بھی حکومت پہ ہی آتی ہے جی جو صاحب اقتدار ہو، کیونکہ وفاقی پارلیمانی نظام میں تو یہی ہو سکتا ہے، اور آئین کے تحت آپ فوج سے تو بات بھی نہیں کر سکتے، لیکن حالت یہ ہے، جو یہ بھی ایک کڑوی بات کرنی پڑے گی کہ اس وقت کی جو حکومت ہے، اور جس طرح آپ نے اعظم نذیر تارڑ صاحب کا یا ان کے جو باس ہیں وزیر اعظم جو ہیں شہباز شریف، جی یہ لوگ کوئی سیاسی انگیجمنٹ کے اندر ان کا کوئی ماضی ایسا نہیں ہے کہ وہ یا تو انتقام کی سیاست میں رہے ہیں، سوائے اس کے کہ انہیں چارٹر آف ڈیموکریسی میں اس جی وقت بی پی شہید نے انوالو کیا جب انہیں وہ سودے بازی کر کے سعودی عرب چلے گئے تھے، اور پھر اس کے بعد بھی انہوں نے اس سے انحراف کیا، اور پھر انہوں نے جو ہے سپریم کورٹ میں کالے کوٹ پہن کر پھر جمہوریت کو عدم استحکام کی طرف لے کر گئے، اور جو ہے یوسف رضا گیلانی کے جمہوری پروسیس کو جوڈیشل مارشل لا کے دور میں چودھری افتخار کے ذریعے ڈی سٹیبلائزیشن کے پروسیس میں پارٹیسپیٹ کیا۔ جی اس کے بعد بھی پھر ان کے جس طرح وہ اقتدار میں آئے اس پہ سوالات تھے، جو ہے آر او الیکشن کا الزام، لیکن پیپلز پارٹی ایک جمہوری پروسیس کو آگے لے کے چلتی ہے، انگیج کر رہی ہے، کیونکہ انہیں یہ پتہ ہے کہ بھٹو شہید کے بعد بی بی کی شہادت اور اتنے بڑے نقصان کے بعد وہ کنسولیڈیٹ بتدریج کر رہے تھے، اور انہیں پنجاب میں کافی نقصان بھی پہنچا، جو ایک پالیسی آصف علی زرداری کی جو مصالحت کی پالیسی ہے اس پہ جیالے جو ہیں وہ ناراض ہوتے ہیں، اور اس پہ وہ آج بھی برا مناتے ہیں کہ چاہے آپ نون لیگ سے بات کریں، چاہے وہ وٹو وغیرہ یا سردار عارف نگئی وغیرہ کی طرف ہاتھ بڑھاتے ہیں، تو جیالہ جو ہے اس کے بعد ناراض ہو گیا اور پی ٹی آئی میں گئے۔ اب صورتحال یہ بھی دیکھنے کی ضرورت ہے کہ آج جو ہے اعظم نذیر تارڑ ہوں یا شہباز شریف ہوں یا ایون نواز شریف، تو ایک لا تعلق ہو کے بیٹھ گئے ہیں کہ ان کے کیس ختم ہو گئے ہیں، مری میں ہوتے ہیں، ان کی صاحبزادی کل پیر کو آئی ہیں وہاں سے مری سے، اور پانی مانی کا جائزہ لیا ہے، اور کافی ساری میڈیا کیمپین پہ ان کا فوکس ہے، لیکن میں یہ نہیں سمجھتا کہ وہ سیاسی بحران کو کس طرح ایڈریس کر رہے ہیں، کیا وہ اپنے اتحادیوں کو بھی انگیج کر رہے ہیں؟ دیکھیے بجٹ کے دوران میں نے آپ کے پروگرام میں کہا تھا کہ جب بجٹ آئے گا تو بلاول جو ہیں وہ ناراض ہو جائیں گے، جی اور ویسا ہی ہوا، پھر انگیج کیا گیا اور انہیں قائل کیا گیا کہ کچھ نہ کچھ جو ہے ہم جو آپ کے سیاسی جی پروگرام ہیں، جس طرح کہ انہوں نے سولر کے اوپر ڈیوٹی رکوائی، کیونکہ ان کا پروگرام ہے کہ وہ 200 یا 300 جو ہے یونٹ کے حساب سے تقسیم کریں گے بتدریج، چاہے جتنی بھی مالی مشکلات ہیں، انہوں نے جو ہے بے نظیر انکم سپورٹ کے پروگرام کے فنڈ میں اضافہ کروا لیا، اور کچھ مزید جو ہے تھوڑی بہت مراعات لے لی کہ بھئی سندھ کے اندر جو وعدہ وعید تھا اسے تو پورا کریں، کہ جن لوگوں نے مینڈیٹ دیا ان کو تو وہ ایڈریس کریں، جبکہ پنجاب وغیرہ نے تو مینڈیٹ نہیں دیا۔ لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ جب نون لیگ جو ہے اپنے اتحادیوں کو نہ بجٹ کے مشورے میں شامل کرتی ہے اور سارے نالا ہیں، اور اسی طرح کے صورتحال میں وہ پی ٹی آئی کو کیسے انگیج کر سکتے ہیں؟ وہ سارا بوجھ انہوں نے اسٹیبلشمنٹ پہ ڈال رکھا ہے، اور یہ جو جب سوالات ہوتے ہیں یہ لپ سروس کرنے کے لیے اعظم نذیر تارڑ یا دوسرے تارڑ صاحب جو ہیں وہ آ جاتے ہیں، وہ بیانات دیتے ہیں، جبکہ اس کے اندر نہ کوئی کنوکشن ہے، نہ ان کا جو ہے کانسیپٹ ہے،
اور نہ یہ اسٹیبلشمنٹ سے پوچھے بغیر مذاکرات کی کوئی ڈول ڈال سکتے ہیں. ہاں جو ہیں آصف علی زرداری وہ ایک ویژن رکھتے ہیں اور وہ جو ہے انگیجمنٹ کرنا کی صلاحیت بھی رکھتے ہیں, اور ان کی پارٹی کی ماضی کی تاریخ بھی ایسی ہے کہ وہ کوئی ایسے انیشیٹو لے سکتے ہیں. لیکن وہاں تو سیاسی بحران تو یہ ہے. شاہین صاحب کیا سولوشن کہاں جاتے ہوئے دیکھ رہے ہیں یہ سارے معاملات جو ہیں آپ؟ میں تو کنفیوژن میں اضافہ دیکھ رہا ہوں. اچھا کہ دیکھیے نہ تو SIFC سے کوئی ابھی تک کنکریٹ آپ کو انویسٹمنٹ آئی ہے, نہ آپ کو چائنا نے کہا کہ بھئی آپ یہ جو ہے سیاسی استحکام شو کریں. تو جو لسٹیں بنی اس کے اندر PTI بھی لا کر سامنے بٹھا دی گئی, لیکن اس کے باوجود یہ جو ہے وہ چائنیز بھی جو ہیں وہ کلیئر نہیں ہو سکے کہ کیا پاکستان کے اندر سیاسی استحکام کی صورتحال ہے. شاہین صاحب کیسے ہو سکیں گے؟ ایک تو عدم سیاسی استحکام والی صورتحال ہے اور دوسرا سیکیورٹی معاملات ہیں. تو اب اس ساری صورت بھی آئیں گے, لیکن پہلے جی سیکیورٹی کا بھی معاملہ ہے, لیکن عدلیہ پہ ابھی کر لیتے ہیں کہ دیکھیں نا کہ اگر یہ مخصوص نشستوں پر اتنے ڈیوائیڈ ہیں جو ہیں اپنا بینچ, جی تو بندیال کوٹ والی اگر صورت نہیں ہے تو قدرے اتنی زیادہ فرق تو ہو سکتا ہے, لیکن مختلف بھی نہیں ہے کہ جس طرح سے جسٹس منیب, جسٹس جو ہے اختر من اللہ اور جسٹس منصور علی شاہ اور دیگر جسٹس عائشہ ملک جس طرف لے جا رہے ہیں کہ جو زیادتیاں بلے کے نشان میں دینے میں ہوئی ان کا ازالہ کر دیا جائے, جبکہ دوسری جانب جسٹس فائز عیسیٰ کا موقف یہ ہے کہ جو ہمارے سے مانگا ہی نہیں گیا, جو کیس زیر نظر ہے اس کے جو ہے آگے ہم نہیں جائیں گے. میرا بھی نقطہ نظر یہ ہے کہ اگر سیاسی غلطیوں کا ازالہ سپریم کورٹ آف پاکستان نے کرنا شروع کر دیا تو سپریم کورٹ آف پاکستان دوبارہ سے سیاست میں ملوث ہو جائے گی, کیونکہ اگر وہاں پر مخصوص نشستوں کو جو ہے سنی تحریک جو ہے لے کر گئی ہے, تو میرا تو ذاتی رائے یہ ہے کہ اگر نئے پینڈورا باکسز سے بچنا ہے تو جتنی درخواست آئی ہے جس پہ سماعت ہو سکتی ہے اس دائرہ کار پہ رہیں, ورنہ اگر یہ بات ہوگی کہ کسی کو انتخابی نشان سے محروم کیا گیا تو اس کا مطلب ہے کہ ایک جو اپیل وہاں پہ گئی ہے اس کا سپریم کورٹ سیاسی حل اور سیاسی سلوشن اور اس کا سیاسی ازالہ کرے گی, اور جو ہی سپریم کورٹ کے ججز میں ڈیوائیڈ آئے گی تو سپریم کورٹ مزید متنازع ہو جائے گی. شاہین صاحب یہ پنڈورا باکس تو آج ہمیں کھلتا ہوا نظر آ رہا ہے, وہی جو آپ نے ابھی بات کی نشان والی, تو پھر تو چیزیں یہ منظر تو نظر آ گیا ہے. جی بہت شکریہ شاہین قریشی. جی کمپلیٹ کر لیں پلیز. جی کیا وہ سیٹیں کسی کو نہیں دی جائیں گی؟ کیا وہ سیٹیں جو ہیں سنی تحریک کو دی جائیں گی؟ کیا موجودہ سٹیٹس کو برقرار رکھا جائے گا؟ کیا جو ہے جوڈیشری کے اندر مزید جو ہے تلخی کے ماحول میں اضافہ نہیں ہوگا؟ جبکہ ملک کے اندر اگر آپ دیکھ لیں تو دہشت گردی کا معاملہ جو ہے اس کے اندر بھی کوئی کنسنسس نہیں ہے کہ جب عمران خان کی پالیسی کے تحت 4,500-5,000 ہزار جو ہیں دہشت گرد افغانستان سے لا کر یہاں بسا دیے گئے, اور اس پہ جو ہے جنرل باجوہ اور جنرل فیض بھی خاموش رہے, اور آج بھی جو ہے ہماری ملٹری اسٹیبلشمنٹ وہ لسٹیں جاری نہیں کرتی یا یہ نہیں بتاتے. یہ تو ہمیں معلوم ہے کہ پارلیمنٹ میں یہ موضوع زیر بحث نہیں آیا تھا اور یہ کسی غلط طریقے سے یہ اقدام ہوئے تھے, لیکن اگر آج وزیر دفاع خواجہ آصف یہ کہیں کہ انہی لوگوں کے جنہیں لایا گیا تھا انہی کے گھروں میں سہولت کاری کر کے ان دہشت گردوں کو رکھا جا رہا ہے, تو یہ بڑی ایک سنگین معاملات ہیں. اور دیکھیے پاکستان کی افواج کے 4 جوان 5 جوان 3 جوان روزانہ کی یہ شہادتیں ہیں, اور دوسری جانب بھی یہی چل رہا ہے. تو ان حالات کے اندر میں نہیں سمجھتا کہ کوئی جو ہے یہاں پر امن و امان کا مسئلہ جو ہے مزید خراب کبھی نہ ہو سکے. بالکل آپ نہیں اس چیز کی گارنٹی کر سکتے, سیاسی ڈیوائیڈ ہے, اور جو وہاں کے وزیر اعلیٰ ہیں علی امین گنڈا پور, جب وہ بیٹھتے ہیں ایپیکس کمیٹی میں ان کا نقطہ نظر اور ہوتا ہے, جب وہ جو ہے ڈیالہ جیل سے مل کے جاتے ہیں تو ان کا اور ہوتا ہے. بہت شکریہ, بہت شکریہ شاہین قریشی صاحب, آپ نے اپنا موقف دینے کے لیے پروگرام میں جوائن کیا. ناظرین پروگرام کے سلسلے کے جاری رکھنا سی وقت تھو ہے مختصر وقفے جو وٹھوندا وقفو.
वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम के सिलसिले के अॻिते वधाईंदासीं। प्रोग्राम के ॿिए हिसे में ॻाल्हि कंदासीं कराची खां कश्मीर ताईं ऐलानियल ऐं अण ऐलानियल लोड शेडिंग के हवाले सां माण्हू हिन वक़्तु सरापा एहतजाज बणियल आहिनि। रोज़ानो जी बुनियाद ते मुज़ाहिरा थियनि था, माण्हू रोड रस्ता बंदि कनि था ऐं बिजली पैदा कंदड़ कंपनियूं सिंध सरकार या वफ़ाक़ी हुकूमत जी इन्हनि हिदायतनि खे मुकमल छॾे चुकियूं आहिनि, जिन में वाज़े हिदायत कई वई आहे त लोड शेडिंग जे वक़्त खे घटायो वञे। केतिरनि इलाइक़नि में लोड शेडिंग कई वञे थी। जेकॾहिं बहिराड़ी वारनि इलाइक़नि जी ॻाल्हि कजे त बहिराड़ी वारनि इलाइक़नि या पुठिते पियल इलाइक़नि में 20 कलाकनि ताईं लोड शेडिंग पहुची चुकी आहे, जॾहिं त शहरी इलाइक़नि में इहो वक़्तु जेको आहे 12 खां 16 कलाक आहे ऐं अण ऐलानियल जेका लोड शेडिंग आहे उहा इन खां वधीक आहे। इन हवाले सां जेकॾहिं टेम्परेचर जी ॻाल्हि कजे त सख़्तु गर्मी वारी मुंद आहे इन वक़्तु पाकिस्तान में। तक़रीबन सिंध जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त टेम्परेचर जेको आहे सिंध में पिणु केतिरनि इलाइक़नि में 50 ताईं पहुची चुको आहे। इन बावजूदि जेका हिन वक़्तु लोड शेडिंग आहे, बिजली जी अख बूट आहे ऐं इन माण्हुनि जूं मतियूं मुजाए छॾियूं आहिनि। न रुगो एतिरो त लोड शेडिंग कई वञे थी, इन लोड शेडिंग खां पोइ जेके ॻरा बिल अचनि था उहे पिणु आम माण्हुनि जे भरण जे खां ज़ोर हुजनि था। इन समूरी सूरत हाल ते जिते हुकूमत वाज़े हिदायतूं बि ॾींदी रही आहे बिजली पैदा कंदड़ कंपनियुनि खे, सिंध जे वॾे वज़ीर बि ताज़ो चयो आहे त मुहर्रम जे कुझु ॾींहंनि में लोड शेडिंग न कई वञे, घटि कई वञे। उन खां अलावा जेको कुझु ॾींहं अॻु में नासिर शाह सूबाई वज़ीर पारां पिणु इहा ॻाल्हि कई वई त हुननि बिजली पैदा कंदड़ कंपनियुनि खे हिदायत कई आहे। छा हुकूमत जी का संजीदगी नज़र नथी अचे या हुकूमत जी हिदायतनि खे निंदियो वञे थो? इन समूरी सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सियासी तजनिगार इनाम भट्टी साहब जॉइन कयो। भलीकार भट्टी साहब, तव्हां प्रोग्राम में जॉइन कयो। भट्टी साहब, कीअं था ॾिसो सिंध में हिन वक़्तु हिकु न केतिरा ई मसइला आहिनि? सभ खां वॾो मसइलो हिन वक़्तु जेके बजट खां पोइ अवाम जे मथां ॻरा टैक्स लॻा आहिनि, उन खां पोइ जेको बिजली जी लोड शेडिंग वारो मामिलो आहे, माण्हू डिप्रेशन में हलिया विया आहिनि। सभिनि पंहिंजी त पीपल्स पार्टी इन जो जवाबु ॾिए न त हुननि मंशूर में ऐं वॾनि तक़रीरुनि में ऐलान कया त असांजे ईंदड़ वक़्त में हुकूमत अचण खां पोइ 300 यूनिट जेको आहे उहो फ्री करे ॾींदासूं। उहो 300 यूनिट त विया, पर हाणे जेका अॻु में बिजली मौजूदु आहे उहा त माण्हुनि ताईं पहुचाइण जे लाइ को बंदोबस्तु करे ॾियनि। पीपल्स पार्टी जी अक्सरियत जेका आहे, मतिलबु रुगो पीपल्स पार्टी न बल्कि असांजो इलीट क्लास ऐं उन में अक्सरियत तौर ते सनअतकार हुजनि या चाहे वॾा बासर माण्हू हुजनि, हिकिड़ा त उहे बिजली जी वॾी चोरी कनि था। उन खां पोइ जेको उन चोरी में वॾे में वॾो मुलविस अमलो ख़ुदि उनजे जेको डिस्ट्रीब्यूशन वारे सिस्टम में जिते जिते जेके बि आहिनि उहे उनखे जेको आहे सो जॾहिं चोरी कराइनि था त पोइ उनखे लोड खे बैलेंस करण जे लाइ उन्हनि इलाइक़नि में लोड शेडिंग थिए थी। हिकिड़ो त लोड शेडिंग जेका ख़ुदि गवर्नमेंट जे तरफ़ां पंहिंजे टोटल ओवरऑल लोड खे बैलेंस करण, त उनजी प्रोडक्शन केतिरी आहे ऐं उन खां पोइ डिस्ट्रीब्यूशन केतिरी आहे उहा थिए थी। पर हिते हिकिड़ो ॿियो वॾे खां वॾो ज़ुल्म इहो आहे त सिंध जे अंदरि अक्सरियत तौर ते इहे शयूं रिपोर्ट थींदियूं रहियूं आहिनि त हिकिड़नि इलाइक़नि में जिते ख़ुदि उहे बिजली प्रोवाइड कंदड़ डिस्ट्रीब्यूट कंदड़ जेके वापदा जा अमले जा मुलाज़िम हुजनि था, उहे प्राइवेट माण्हुनि सां मिली करे उते कुंडी सिस्टम जे ज़रिए जेका बिजली खपाइनि था, विकिरो कनि था, पोइ उनजो जेको ओवरऑल लोड बैलेंस आहे, यानी मिसाल तो रोज़ानो जेकॾहिं तव्हां 1000 मेगावाट जेकॾहिं तव्हां महीने में किथे कंहिं इलाइक़े में बिजली कंज्यूम थी, हाणे उनखे बैलेंस कीअं करे ॾेखारिजे, उन में हू हथरादू ते लोड शेडिंग कनि था। सिंध में हींअर हिकिड़ो वॾे में वॾो अज़ाब इहो आहे जंहिंखे हुकूमत चङी तरह ते जेको आहे सो एड्रेस नथी करे ऐं ख़ुदि जेका वफ़ाक़ी हुकूमत आहे जंहिंजे मातहत उहो इदारो अचे थो, उन्हनि जो बि उन्हनि ते इन्हनि शयुनि ते कंट्रोल नथो थिए। त नतीजे में जेका बिजली चोरी कराए विकिरो कई थी वञे या जेका बाअसर माण्हू चोरी करे उहा पंहिंजे जेको आहे सो बिना मीटर जे जेका यूज़ कनि था, उन्हनि खे लोड शेडिंग जे ज़रिए ऐं ॿियो माण्हुनि ते जेके मुख़्तलिफ़ चार्जिस लॻाया उन्हनि जे बिलनि जे ज़रिए उन्हनि खे लुटियो ऐं फुरियो वञे थो। त आउं सम्झां थो सॼी टोटल मिसमैनेजमेंट, गवर्नमेंट जी नाअहली ऐं नाकामी जो सबबु आहे त इहे सभु शयूं थियनि। हिकिड़ो पासो त हू जेको असांजी प्रोडक्शन में IPPs ऐं रेंटल पावर जेके उन्हनि खे तव्हां एग्रीमेंट्स जेके कया उहे, पर ही जेको हींअर सॼे जो मसइलो आहे उन में हिकिड़ो वॾो सबबु जेको आहे त हिननि गर्मियुनि जे मौसम में उहा जिते किथे तव्हांखे जेको आहे सो जेके चोरी जा कनेक्शन एसिन हलाइण जे लाइ विकिरो कया वञनि था, उन विकिरो कयल कनेक्शन्स जे नतीजे में इज़ाफ़ी जेका बिजली इस्तेमालु थी वञे, उनखे लोड बैलेंस जेको कबो आहे उन में ही लोड शेडिंग कई वञे थी। जी
सभी भट्टी साहब ॾिठो वञे त हींअर मुख़्तलिफ़ हंधनि ते एहतजाज थियनि था, माण्हू रस्ता बंदि कनि था, हिकिड़ो माण्हुनि जो जेको बर्दाश्त आहे ॼण त उहा ख़तमु थींदे नज़र अचे थी। हुकूमत त बिल्कुलु तव्हां ॿुधायो त जीअं मंशूर में ॻाल्हियूं कयूं वयूं, वाइदा कया विया वोट वठण वक़्तु, पर सूरत हाल ग्राउंड ते बिल्कुलु हुनजो उतड़ नज़र अचे थी। छा को मैकेनिज़म कोन्हे या माण्हू ज़ाहिर आहे एतिरो हाई टेम्परेचर आहे 40, 45, 50 क्रॉस करे वियो आहे केतिरनि इलाइक़नि में, हुकूमत कीअं कंट्रोल करे सघंदी जेकॾहिं माण्हू ईअं एहतजाज कनि था, रोड रस्ता बंदि थियनि था ऐं डिस्टर्बेंस थिए थी, मिसमैनेजमेंट थिए थी, त पोइ हुकूमत वटि वाकई को फार्मूलो कोन्हे इन्हनि शयुनि खे रोकण जे हवाले सां, का अहिड़ी पॉलिसी कोन्हे, चाहे वफ़ाक़ी हुकूमत हुजे या सूबाई हुकूमत हुजे? ॾिसो रस्तो त आहे, तव्हां सिर्फ़ु सादो हिन जो मिसाल इहो वठो, जॾहिं रमज़ान जो महीनो हुयो उन वक़्त में हुकूमत जॾहिं ऐलान करे थी त लोड शेडिंग जेका आहे हेतिरी घटिजी वेंदी त उहा घटिजी वञे थी। हाणे जॾहिं हीअ चवनि था त महरम जे हिननि ॾींहंनि में लोड शेडिंग न कई वञे त उहा नथी कई वञे। इहा सभु शइ जॾहिं तव्हांजे हुकुम करण सां उहा लोड शेडिंग रुकिजी वञे थी त इन जो मतिलबु इहो थियो त तव्हां वटि बिजली पैदा करण जी सलाहियत ऐं सघ मौजूदु आहे, तव्हां उहा बिजली माण्हुनि ताईं पहुचाए सघो था ऐं पहुचाई वञे थी, पर किन ख़ासि सबबनि ऐं किन ख़ासि उन्हनि पंहिंजो जेको सवेर मूं जीअं जेका शइ वाज़े कई त उन करप्शन खे ऐं उन चोरी खे बैलेंस करण जे लाइ जेका लोड शेडिंग कई वञे थी, हिकिड़ो सबबु वॾो उहो हुजे थो। ॿियो मैकेनिज़म जेको आहे उहो इहो आहे त तव्हां जेका जेॾीमहिल पाण इहे सभु जेके बाअसर माण्हू आहिनि उहे जॾहिं पंहिंजे ॻोठनि में पंहिंजे इलाइक़नि में वञी वेहनि था त उते उन फीडर खे हुकुम थी थो वञे त हाणे मां हिते रहियल आहियां, मिसाल तौरु मुराद अली शाह पंहिंजे ॻोठ जेॾीमहिल वञी रहे थो त छा उते हिकिड़े मिंट जे लाइ बि लोड शेडिंग थिए थी? ईअं ई नासिर शाह जेकॾहिं पंहिंजे ॻोठ वञी वेहे थो त छा हिकिड़े मिंट जे लाइ बि संदसि घर जे फीडर जो जेको आहे सो लोड शेडिंग थिए थी? त सभु जेके बि इहे MNAs, MPAs, मिनिस्टर्स आहिनि, जेके बाअसर आहिनि, उहे जेॾीमहिल पंहिंजे उन्हनि इलाइक़नि में जिन ॾींहंनि में मौजूदु हुजनि था उते उन्हनि ॾींहंनि में हिकिड़े मिंट जे लाइ बि जॾहिं लोड शेडिंग नथी थिए त इन जो मतिलबु इहो थियो त जेकॾहिं सरकार चाहे त लोड शेडिंग खां सवाइ बिजली माण्हुनि ताईं पुॼाए सघिजे थी, पर जेका लोड शेडिंग कई थी वञे उनजो हिकिड़ो सबबु जेका चोरी उनखे बैलेंस करणु ऐं ॿियो जेको एक्सचेकर तव्हांजो आहे, जेके बिल तव्हांखे पे करिणो थो पए क्रूड ऑयल जे ज़रिए मद में या ॿिया पावर प्रोडक्शन में जेके फ्यूल इस्तेमालु थिए थो उन में उनखे जेको आहे सो बैलेंस करण लाइ सभु शयूं थियनि थियूं। त मुंहिंजे ख़्याल में हुकूमत जेकॾहिं चाहे त पंहिंजूं शाह ख़र्चूं घटाए ऐं अवाम खे इहे सहूलियतूं सभु जेके आहिनि ॾेई सघजनि थियूं, पर हिते असां वटि छा आहे त सवले खां सवलो ऐं सस्तो तरीक़ो इहो आहे त आम माण्हूअ खे अंडर प्रेशर विझी उन्हनि खां ज़ोरी बि कीअं बि करे उहे पैसा जॾहिं तव्हां वसूल कयो था त तॾहिं इहा सूरत हाल पैदा थिए। भट्टी साहब आख़िरी सवाल, 3 पीस सूट पाए करे गर्मी जी मौसम में जेके वज़ीर प्रेस कॉन्फ्रेंस कनि था या अवामी इज्तिमा में वञनि था, छा उन्हनि खे आम माण्हू जी गर्मी जो अहसासु थींदो हूंदो? जे तव्हां ॾिसो था त रोज़ानो जी बुनियाद ते गर्मी जी सट न सहंदे हीट वेव जे करे, अण ऐलानिय लोड शेडिंग जे करे केतिरा ई माण्हू फौत थी वञनि था, पीरसन आहिनि, ॿार आहिनि, उन खां अलावा पाणी जी शदीद खोट थिए थी, बिजली न हुजण जे करे सॼो सिस्टम डवाडोल थी वञे थो। छा अहिड़नि माण्हुनि खे अहसासु थींदो ग़रीब अवाम जो? ही असांजो जेको हींअर मौजूदु सियासी स्ट्रक्चर में जेके एलीट क्लास ऐं हुकुमरान जेके थी विया आहिनि इहे पंहिंजी नेचर में फ़िरौन बणिजी चुका आहिनि। हुननि खे इहो कंहिं बि तरह सां अहसासु कोन्हे त ग़रीब कहिड़ी तकलीफ़ में हूंदो। जेकॾहिं हुननि खे इहो अहसासु हुजे त हू सिर्फ़ु रुॻो कैलकुलेट कनि त हू फ़ी यूनिट जी हींअर जेका क़ीमत आहे बिजलीअ जी उहा छा हिकिड़े आम माण्हू जेको ॾिहाड़ी ते 1000 रुपयो कमाए थो उन जी अफोर्डेबिलिटी आहे, हू उन में इहा शइ अफोर्ड करे सघे थो त बिजली घर में हिकिड़ो पखो, हिकिड़ो बल्ब ऐं हिकिड़ी का नंढी मशीन जेकॾहिं हुन वटि वॉशिंग मशीन या का ॿी हुजे त उहा इस्तेमालु करे सघंदो। त इहा शइ जेमहिल ॾिसंदासूं त यकीनी तौर ते को बि ग़रीब माण्हू हींअर, ग़रीब त छा आऊं त चवां त हींअर मिडिल क्लास जो माण्हू बि उनजी अफोर्डेबिलिटी न आहे। आम नॉर्मल घर में बिजली जो बिल 36,000, 40,000, 50,000 ताईं हिकिड़े उन घर में अचे थो जंहिं वटि AC बि लॻल कोन्हे। जेकॾहिं कंहिं घर में एतिरो बिल अचे, उनजी महीने जी पघार जेकॾहिं ₹1,00,000 हुजे त मूंखे ॿुधाए त उहो माण्हू किथां अफोर्ड करे सघंदो। त हीउ जेको असांजो मौजूदु शाहाना सोच रखंदड़ जेके हुक्मरान आहिनि उन्हनि वटि अवाम जे कंहिं बि अहंज जो अहसासु कोन्हे, उन्हनि खे का बि इहा तकलीफ़ कोन थी थिए छाकाणि त हू सभु पंहिंजा जेके बि ख़राजात आहिनि उहे पब्लिक मनीअ ते इस्तेमालु कनि था। इहो अवाम जो पैसो आहे जेको हुननि जे घरनि जी बिजली, हुननि जे घरनि जे अंदरि जेका बि लग्ज़री आहे उहा, वेंदे जनरेटर्स ऐं उन्हनि जी जेका बि करप्शन मां जेका आमदनी थिए थी उहा असांजी अवाम जी जेका टैक्स मां पैसा असां पे कयूं था उन मां हू चोरी करे पंहिंजे उन्हनि सभिनी अयाशनि खे पूरो कनि था।
जेकॾहिं हक़ीक़ी तौर ते इन्हनि सभिनी जो एहतिसाब कयो वञे त ख़बर पइजी वेंदी त हुननि जी जेका पंहिंजी ज़ाती जेका आमदनी आहे उन्हनि जा वसीला सोर्स ऑफ इनकम कहिड़ो आहे इन्हनि सभिनी खां इहो जेकॾहिं पुछो वञे त तव्हांजे रोज़मर्रा जी ज़िंदगी में आमदनी जा ज़रिया कहिड़ा आहिनि ऐं उन आमदनी जे ज़रियनि मां तव्हां एतिरी लग्ज़री अफोर्ड करे सघो था हिक हिक जे बंगले जो सिर्फ़ु लोड चेक करायो बिजली जो त तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त हुनजो बिजली जो लोड केतिरो आहे जिते जंहिंमें जेकॾहिं 15-16 एसियूं लॻल हुजनि हिकिड़े 1000 वाल जे घर में त उन खां तव्हां इहो त पुछो घटि में घटि त हुनजा ज़रिया ऐं वसीला कहिड़ा आहिनि आमदनी जा। जी सभी वॾी महिरबानी भट्टी साहब त पंहिंजो मौक़िफ़ ॾियण लाइ प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़िन सीनियर तर्जुमेकार नाम भट्टी साहब सिंध में लोड शेडिंग अण एलानियल जेका लोड शेडिंग जारी आहे जंहिंजे करे माण्हू सरापा एहतजाज बणियल आहिनि उन हवाले सां उन्हनि जो तर्जु तव्हां ॿुधो। इन ई ते अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त लावाही।